काली साउन टाठे मच जुनावना वो मच त मूल खा डठ्ठी लकटया ठ छके लके चिला सोया चुना ओखन संयोग बस गुब्लेन नाप्लक प्या म टोरिक म डुଅ छम फुक्कसबे नापा प्या वया वो मच गन्डु ख अनुवया वो मच त टोले लागा ठ झटा दना चुना मे पे साट प्या वल से वो डुଅ त खट्ट खना प्या वना अतना वो इकटिके मसँग से ठिंग दना चुम चुना टु गोठ साट फुक्क पिट सोया है टुसेले सापु न गोठ प्यावल गोठ प्याव मेसन लुखा डठी लक मुन म डोछ म झटा दना चौ खना मन म ठौ ठो ठन नापलक वया छा दना चुन या तका सुबले डोइ टले मच छम छना टौ खन खनि वा वेना पुत्र स्नेह उत्पन्न जुया सहर्ष पूर्वक वो मच कया छे यंकल काले ठो जुगो फुक्क घटना सोया चना व छे वना ख फुक्क साउट कोन साउन काले अस हुँ वना हाना डोच जुसा पुला वो मुच कया हटी तका हाना डोच डा बिल कालिना वना डोच डा पोचका वो मुच कया हया बिल साउना हाना काली त सराटा ल काले ठनसो ठो नगरे ठाउँ सुट नाप्न न्यासग गारा छकलक यंकी गुडो छठो मुच त यंका वो गारा वे गले ठेनाब्यो अले डोनो नुया जुसा गाडी खचलन किला जुसा सिनाउने अट्न छछकी चुना अनछु जीव ख उ घटना फुक्क सोया जग ल्यावा तका ठया छोट काली डेढ गावो मच यंका गारा हाइगु ले लक्क ठना ठ छकिला के चुना सोया तुन गारा वान्टे नाया 60 बान पासपे सकिटा नाप्न ठना गारा ठिक्कै ना ठ नापचना गारा हाकेना वया तुन डोट वो मच दुठा ठिठ चुनी व डोट टक्क दिना छिप चोपना बिसि होन 60 बान वना डोट खना या गारा चिना गारा हाके या त डोट एसा हाना छिप खुस्के ना बिसि होन हाना चियला हाना बिसि होन ठजक सस ड्यो बान के टुया होला 60 बानिया यान ठे मया ठौ ठौ ढोट एसा छाठ बेमान याउजी ठट गब्ले मया ठौ ठन छुजीगु भेडुजी ढका उखे ठके सुअग बक्ते लो ढुरे लाक मच छमटे आटौ खन खनिवा अह भेडका मचै प्रति पुत्र स्नेह उत्पन्न जुया वो मच कया छे यंकल काली छे वना ठनिगु ख फुक साउट कुन साउन हाना काली त सटाटा ल काली हु हाना वना डोच डा बिया वो मच कया हटी ढका मच कया कि सुत काली वना डोच डा बिया वो मच कया हया बिल साउन काली आठो मचै त मेउ या मखो समसाने व्या यंकी अन समसाने खिचटेसन नया जुसा अमनुसिटेसन डाया जुसा साना छै काली डेड गा वो मच यंका समसाने व्या यंकल तर अन वेट को खिचा फुट आदि अमनुसि पिन्छ सुना है छुया म टटका अन वेट रचे पि वे मा भवा दाजकिजा आदि बन्डु पिन सु दुगमखो अटना वेट अन रचे जुया चुन छा रच ज्याचन तासा वो खिच ज्याचमले आपन सर डटया प्रत्येक बुड्डैको सेवा जना वगो पुण्य छौडु वया पुण्य उत अन रक्षायना टौ ज्याचन ओखन वया लपु छम चोले चवान चोले छबठा छुया हयाचन चोले छम उगो बठान अलग ज्या घ्यान न मच दुठा ठंगा वन अन वो चोले न वो मच खनिव मच यो मुटी ठौ दुर्पी लाका अन वो ठपक्क डनाचन उके चोले चवान चोले छिटा ख्याख्या वग बक्ते छम चोले अलग चुना चुंग खना वटा ख्याट वग बक्ते चोले न मच छमेस्ट दुर्टों का चुंग खना खन व चोले चवा या पुत्र स्नेह उत्पन्न ज्या वो मच त कया छे यंकल काले ठो डक्व सोयाचन वो खव थ साउट कवन साउन काली अस हु वना हान डोची साइ डा बिया वो मच कया हटी गा डा बिया मच कया के छोट काली वना हान डोची डा बिया वो मच कया या बिल साउन काले आठो मचिट हूँ व चोर पोपा टयुको परबोटे यंका कुर्का वा हूँ ढका मचिट परबोट कुर्की छोट कालिन डेस आउटका मच जुना परबोट कुर्का बिल तर वो मच अनुकुटो वना छटा पो झाले लावन उखने दिने नल कार्य क्याबो निम पो ज्याउ ज्याचन इपि पो ज्याउले वो मच खया चोङ ताल इमस मच खौ सटाया खस पाइको वना सुव न अले पो झाले मच छम खन खनि वहाँ उठन वया पुत्र स्नेह उत्पन्न ज्या वो मच कया छे यंकल काली ठोक खन छे वना साउट फुक्क कन साउन काली हूँ वना हान डोची डा बिया वो मच कया हटी का हान डोची साइ डा बिया मच कया कि छोट काली वना हान डोची डा बिया वो मच कया हया बिल वो साउना वो मच त स्यागु निम्ते उखे ठुके वाकी जको छो छो हे वो मच तोर ग जुया वला आलो वो मच त घोसक ढका सक्सन मनसिल साउट आस मिखाचुङ टुठे ज्याचन तिनी टपिङ के सुय योग मखो केवल गुक्टैना साना छयगु त हुए जको मुटी तया स्यागु उपाय जको माला तुन अले छन ठ पासा कुमाइ त लुमंका कुमाइ ठा वना पासा छ चा भारा गुब्ले उइटेना ह ढका न्यन कुमान तल साउ कने उइले ढका मुटी तया चुनागो साउ न तल अर्सा छ डोची साइ डा कया झि ढइगु ज्याछौ जना बिला यदि छ वो ज्याछौ जना बिल तासा छंगु गुण टाकल तक लुमंका टे
कुमा न थाल साउ वो ज्याछु थे साउ न कुमा जिठा मूल्यामा चण्डालमा मच छमडो वो मच इटा जी छन्टा भोजको बिया छोया हे वो मच वल्टामा वटा सुना मसीको कोठा यंका साना अले आम चाबार नापटो उना छ ढकाटया डोछि साइ दान बिल कुमाना जिउ साउजी जिउ ढका स्वीकारना डाँप वन काल टुट साउन कुमाट डुबिस्ट खल्या माक्को खलना छे ल्याउल साउन कने खुन घोषक त सटाटाल घोषक थनस्व छ कुमाठावना मिग जिमो अबु छुट्या वंग ख वो ज्याछो याक्न याना बिडका टया हल ढका टया वा हु ढका टया जवाना छोट घोषक वो खटाट छेन प्याउन उखन साउय ठय कामचा पासमिन पन ले गुज मिटा चंग जुयाचन ठौ वो गुच मिटो ठा टक मचे बुनाचन वो घोषक वो खनु यो दाइ थन्सका वा ढका सटाटाल छ गनुन्टा वयो घोषक टाल अब वो कुमाठा वनावट आगुले अन्य वन्टा वयाचन हो ढका टाल किजम अनछुट हावे मागुले वो टाटा जीवना बिए जिता ठो मस्तेस आपला ट्याकल छ जीवना चंग ट्याका न मेगन ट्याका बिउ टाल घोषक ए किजा मा जि गुच मिटाचुनि मुख जे वने छन्ट छोट टका जिता अबु बो मोबिला जिला बोबी टकाला टस्क ग्या किजम दाइ आ छंगो ज्या जीवना बिस्नेले छ छुर्का ग्या माउरका बोर जिमोटले मिटाचु टका घोषक त गुच मिटकल घोषक गुच मिटिगुले टस्के चलाक म ख घोषक कुमाइ त ढामा खन किजम वो ख जोना कुमाइ छेवना कुमाइ त मिग जिमो अबु छुट्या वंक वो ज्याछो याक्न सिडेका बिउ टका ढाल कुमान मचै त कोठा बनाइका अन्य स्याना मयचंग ला टुक्रा टुक्रा जुजिक टेना चाबार नापटो उना छोट घोषक इ डटले गुच मिटान किजम ल्याम वसेले वो टिजक छे द्वाउन घोषक छे वो खना साउन ए छ कुमाठा मौनला छु ढका न्यन घोषक अबो जिमौना जिगो सत्ता किजा वन ढका किजम वंग कारण फुक्क कन साउन ठकाय मच वंग खन्यनेवा ला बोबो सेना टटस्क हाला ए कुमा जिगो सर्वनाश या मते ढका ठाटना जुर जारौं तना कुमाठा छे बयावन कुमा न साउ हाला वो खना साउ आमति टटस्क हाला दिमते छिस गट दया दिउ ख जि अठिया या माक्को जायना चा भारना प उना चना ढका कन कुमाय खन्यना साउ या वडा ठडा मरेका तस्क डहा जिका छे ल्यावल निर्दोष मिट दोष वियोग्य विपाक केना तथागत ठटे आगे जुया बिजट गुम व्यक्ति दण्ड सजाय बिमा पिन्ट दण्ड सजाय बियाचुनी हाना दोष बिमा पि निर्दोष पिन्ट दोष बियाचुनी उजो पि व्यक्ति पिन्छ छिट फल मध्ये छटा याक्ने भोग या मले छ स्याइको आदि नाना प्रकार या सया मफेको रोग जुई दुगो सम्पत्ति स छुन छु हानि जुई शरीर छुन छु अंग भंग जुई टट ढंग रोग जुई वे जुई जुजुद्वारा दण्ड सजाय भएदै मुख मुखको खद्वारा टटस्क निन्द जुगा चुनिमाले ठ ठिटिपि विनाश जुयाउने दुगो भगाडी सम्पत्ति विनाश जुई छिम्मी नै मरण लिपा नरके कुटुउने उ मुसाउया घोषक इतरा स्यागो प्रयत्न यक्को असफल जुलन घोषक इतरा टप्पंग जके सुय यौ मुखनी न्याब्ले छुना स्यागो गुइना स्यागो तगुया जक चिन्तन याना चन्टिने ठोको प्रकार चिन्तन याया छन गाय द्वारे लुमंका वैठा छया स्यागो मन घोषा गोया पौछे उमति तया पौचोल पाजो जिठा मूल्याम मच छमदो वो मचा आकन छया है वो बोल टाइम वैठा साना बच्चा कुटी अथवा गन गाले जुसा वा छया बिउ छिस ठो ज्याछो याना बिल्टा आशा छि यागो कर्तव्य त जि लुम काटे टका पौचया घोषक त सराटल टाटा घोषक फन्नाको गामे झि गाय द्वारे छमदो छ अनुवना ठो पौछ पो वेट बियावा ना टका पौ बिर घोषक टाला अबो जिके लं खर्च मरो लं खर्च बिया दिस टका लं खर्च फन साउन घोषक लं खर्च मुआ हो छाड आशा फन्नाको गामे झि मसुमु साउ छमदो ठौ वना अन्य चो हो अले अनो डनावनीको बक्टे याउके छिउ गामे छनी घोषक डेरका पोकया पुटी छिट घोषक ठौटका आखा छय सगु मुखने न्याब्ले स्याट प्रेटने ना स्या मुफ्या चो घोषक त आखा न सिनिवे गुब्ले ओके घोषक ठट स्याइको पो ठमटो बिउ वन्ट अबुयाट बन्दन याना छेन प्यावना अबम टाउ गामे ठंगावन अनुवना ओखे ठुके न्यना साउयुको छेल दुइकल साउनी न उटा खना न्यना टाट छ गनवरीको घोषक तल जी कोसम बि वयाचुनको साउनी न तल छसो सुए कामचा घोषक हान तल जी छिकपने मित्र साउई का ख साउनी न तल अर्स छु छ घोषकला घोषक तल ख साउनी साउनी घोषक जक टावा दुनी हिरडे निसा पुत्र स्नेह उत्पन्न जुया लेले टटा ठया काम चे थे चंक मायना छे दुनी बनाइंगला
वो साउनी या छिन्यार छिनिखुरटी डुम रूप सम्मति सुसो बिटमा म्यामच छमडो वो म्यामच त नेट जाउ छे डकले चुया यो कोठछको बिया पासे निम्ति पाटी छम बिया त उडो वे नान्चा उठा लाक पाटी त सटा पिन जाछु छौ ज्याचन वो पाटी न नान्चे ज्या जना प्याउन त वमले साउनी न खना ए मचा छ गनुन तेना उरका सटला पाटी न टाला साउनी म्या मेजो पिन्चका वना वरका जाब वले प्याचका उन्तेना साउनी नटला अर्सा आसे आम जा अले या हो आ ठन छकनी वा ठन साउ मचा घोसको वया चंगडो वटा कोपुलाया टुटी सिका चिकना बुइका दुनिकोठा डेन्टा लासा ठिकेना बिउ पाटिन डे साउनी रेका घोसके निम्ति या मक्को जा फुक्क याना स्टेका अले साउनी नानीको ज्या याना वमले छुपटी बिस्तार जुल साउनी नानी जावम लिबाको बोलका टचा बुव बिल वटाला नानी जिखना टचा दिमते कुने घोसक टाइम साउ मच छम वया चोङले साउनी माना झिट जाया काटल जि वेकट या मागो जा फुक्क याना गुले छिगो जा याक्न या मफ्ट टका कोन नानी या घोसक टका निन मात्र है दुनिया निसे सियो छंक है नाइसी चोंग दुआउन नापा कोटो हलिएको समय उये कला ज्या नाली कोडन तैगो अर्थात जाकी छम्न चुलका प्रत्येक बुढैट भोजन ठुया दान याना वगो पुण्य प्रभाव ठुगो जन्मे साउनी कुले जन्म जुओ ख इपि नापेको जन्मे न नाप वना वे टुंगो ज्या आ ठुगो जन्मे नाजक निन व हे क्वाटुक स्नेह उत्पन्न जु ख ठुगो बारे भगवान बुद्ध न ठटे आज्ञा ज्या बिजाउदो गति ल व भ्याटना या आश्रय कया पलिसवा अटुबन जुइ ख अठ्या पूर्व जन्मे नाप सहवासना व आन हिट काम न डुगली याना नानिन मात्र है क्वाटुक स्नेह उत्पन्न जुइ ख साउनी मचान्यन वो गन्डो फाटिन नाला नानी वो कुनचुङ कोठा जनाचुङ दु साउनी मचा हान तल वो लाटी छु जनाव दुला फाटिनी न तल नानी अट्ला छु मखना तर वइको पुटी भोजको चिनाट उडु साउनी मचे मने वो छु भजुइरका सुना मसीको तल टीजको क्वाया वो गन जनाचुङ ख अनुवना पुटी चिनाटको भ फेना वो भ तले यंगा ठ कोठा दुआवना लुखै खापटिना झ्याचाका वो भ पला सोत आख बनि वो चुएगले ससिउ मच जुया चिठी बना टाल ओहो भए अंडावाला त गुल्ट मूर्ख मनुजी ठट स्याइको ठगु जीवन फुइको चिठीला ठमटो भिट जुनावया चुनिमका सो झी खनाल ख यदि ठोप व झी मखङ जुसा ठो मनु ये छुगटी जिगो निश्चय न ठोइ जीवन लेनिगु मख टाटा वो भ छार चिर खुना मेगु पौचुएगु सूर्यटा